साथियो, अरे अमर सिद्धां री सेनानी ओ। अरे बाबोसा ने मुदरा देवो मोकळा रे मारे। अरे भाई जाणे जादूड़ा कुंवार रे। अरे बहन सिरनारा सिर पर हाथ रे फेर दो। सिद्धरा माता जी रे धर्म दार रे। अरे खोतरिया ने मुदरा देवो मोकळा रे। अरे छतराणी रा जायोड़ा कायर मत पड़जो। अरे रखो रे बड़ हुलास। अरे छतराणी रा जायोड़ा कायर मत पड़जो। अरे रखो रे बड़ हुलास। अरे सुरग लोक सूं रे आई पालकी। अरे सिद्ध कियो सूरी दरबार। अरे बाबोसा ने मुदरा देवो मोकळा रे मारे। अरे भाई जाणे जादूड़ा कुंवार। अरे बहन सिरनारा सिर पर हाथ रे फेर दो। अरे छठ रे सतम री रातां चानणी रे दादा। अरे दादा, अरे लमड़ी रा परचा समद पार। अरे अलसी सोलंकी सिद्धां री सेवा रे स्वामी। दादा हुक्म करो ताबेदार। अरे हाँ के मरे दास कामड़ दस नवे दादा। अरे न तो थारे अरे के मरे दास कामड़ दस गावे गावे। दादा हूँ तो थारे चरणा रो दास। अरे बाबोसा ने मुदरा दो मोकळा रे मारे। अरे भाई जाणे जादूड़ा कुंवार रे। अरे सिरनारा सिर पर हाथ रे फेर। बोलो बाबूदास सिद्ध महाराज की, सिद्ध श्री नखतबना की, गुरु निरंजन नाथ बाबे की। तो इसी प्रकार ए बाबूदास सिद्ध और नखतबना ई कलयुग रे मायने एक सिद्धि पुरुष रो अवतार है। और वास्तव रे मायने सुरग रा देव है, क्योंकि बाबूदास सिद्ध दादो ई मारवाड़ मगरे री धरती रे मायने एक सोलंकी परिवार रे मायने, घर रे मायने जलम लीनो। मादल सिंह जी री इच्छा होती कि मारो भगवान द्वारका रो नाथ मन इच्छा पूर्ति करिए, लेकिन समय बीतती गई। निर्जन बाबे रा, मादल सिंह जी रा जिका वचन हा, बी वचनां ने भूल गया। निर्जन नाथ बाबे मन में विचार करियो रे आपां री माया फैलावां, आने ठा पड़े के वास्ते रे मायने अठे 12 बरसां ताई कोई जोगीसर संत हा जिका अठे तपस्या कर गया। नहीं जणे ए तो भूल गया अर घर रा धंधे लाग गया। अर बे वचन है जिका कायम है। इसा के जिकी टेम में निर्जन नाथ बाबो ढाणी में प्रवेश होया, बाबूता सिद्ध रा माँ कहो, बाबा थाने पेणो पीए। बाबे कहो, बाई पेणो तो म्हाने क्यों पीए, पेणो तो थारी जावड़ी औलाद ने पीए। कहो, बाबा म्हारे तो औलाद है कोनी। जद बाबे वचन दीना के बाई औलाद ही होएला और पेणा ही पिएला। तो देख लो, बबूता सिद्ध दादे रो बबूती हूँ जन्म हो गयो है, बड़ा हो गया है, 18 साल री अवस्था मायने काली नाडी एवड़ लेर गया है। अब दिन बजी री टेम रे मायने सरना बो एवड़ ले पण काली नाडी आल धोरां में पहुंचे है। चिलको मिलको दिन होतो, बबूता सिद्ध आपरा संगला साथीड़ा जिका ने हेलो करियो रे भाई, आपां टेम दुआरी करो और चोखी बणाओ खीर। तो एवड़ा आलों खीर तकड़ी हुए गलेटा वाली। हाँ, गोडली खीर कया करे। पुराणिया गिवाड़ होता नी जिका घेटा टकसण के होता। हणाले भायां ने पूछे देखण घेटा टकसण केने के। किताब में लादे कोनी, यूट्यूब माथे मिले कोनी। एवड़ा आला री बात होती, अटकल पंजो 150 होती। कह देता नी जिकी सरागम होती। अर बबूता सिद्ध वास्ते रे मायने एवड़ रा गिवाड़ होता और बारे सागे परिवार रा भाई होता नी जिका ई गिवाड़ पणो करता। अर कई गांव रा ढाणिया रा नेड़ा नेड़ा होता जिका गिवाड़ हगळा हाथे होता। जद बबूता सिद्ध आपरे संगली साथीड़ा ने हेलो करियो और किसी प्रकार बा एवड़ री दुआरी करावे है, काई गुड़ली खीर बणावे और किसी प्रकार री कवि कल्पना करे, काई बैठोड़ी सभा चाय पिए और काई बात बण जावे। वाह भाई मुकेश। अरे उठो मारा सैना, अरे कर लो दुआरी रे बीरा। अरे बाबूतो रांधावे गुडली खीर। अरे उठो मारा सैना रे कर लो दुआरी। अरे बाबूतो रांधावे गुडली खीर रे। अरे जीम रे जूठ कमरे बैठिया जद, दादे बनड़े कई रे बात रे, दादा बात रे, दादा बात रे। अरे बाबू सन बुद्धिया मोकला रे। बोले बाबूदास सिद्ध महाराज की। उठो म्हारा सैण, करो दुवारी, भभूतो रंधावे गुडली खीर, जीम जूठ कंवर बैठिया अर कही मन री बात। अब चांदनी रात होती, आछी खीर जीमोड़ा होता, अर काली नाडी रा ऊजळा धोरा नाडी रे पाळ ऊपर बैठा भभूता सिद्ध आपरा सगळी साथीदार भेळा बड़ा प्रेम और भाव जीमिया है। अर जीम पणा और भभूता सिद्ध आपरा सगळी साथीदार जिकन केवे रे बेलियां, आज इत्ता भेळा होया, काल दिन कांई ठा एक पग उठावां, अर दिन के दूसरे री आस है कोनी। इर वास्ते दुनिया में रेवां के ना रेवां, बाकी थाने एक म्हारे मन री बात बताऊं। तो कांई भभूता सिद्ध आपरी मन री बात केवे है, अर कांई सगळी साथीड़ा सुणे, किसी प्रकार देखो कवि कल्पना करे अर कांई बातां बण जावे। अरे उठो म्हारा सैणा रे, मांडो रे कबाली। अरे भभूत कबाली रो कोट रे। अरे अगुणाया तूना रे सैणा मांडिया रे बीरा। अरे खेला से सैणा रे ओट रे। अरे रमता खेलता कंवर पोटिया रे सदा। अरे नैणिया में गुड़की गरण नी करे। अरे बाबो सने मुजरा देवो मोकळा रे। हाँ, जूनोड़ी जाळा सूं सरपो नीसरियो रे दादा। अरे करियो बाबू तेरो विनाश रे। हाँ, टुकड़े में थोड़ो भाई जीवनो राम। बोलो भभूता सिद्ध दादे की, कलिया नाडी रे श्याम की। जद कवि कल्पना करे, भभूता सिद्ध सगळी साथीदारां ने केवे बेलियां, आज आपां कबड्डी पाळ रो खेल रमणो जरूरी है, क्योंकि इत्ता जीमाळ हागे भेळा होया। काल दिन कांई ठा एक पग उठावां, दूसरे री आस कोनी। तो कबड्डी पाळो कुण रमिया? जिकां रे मां रे आंचळ दूध चुंगोड़ो होतो। हाणे दूध मिले है ऊपर रा, बींट लिया लो। डॉक्टर कहे, बच्चे ने चिकनास ना पाया, निमोनिया री शिकायत हो जावेला। बिल्कुल ही चिकनास कोनी, इण मायने 35 बार फिल्टर होड़ो है, चिकनास रो नाम कोनी। कबड्डी पाळो बोलिया रम गया, बातां रह गई है, बेळा होई गई है। उठो म्हारा सैणा, मांडो कबड्डी रे, भभूत ने कबड्डी रो कोड। अगुणा आथुणा पैणा मांडिया अर खेलिया सिद्ध सैणा रे होड। आखी रात कबड्डी पाळो रमिया, भाखा उठो हणाली बेळा होई। भभूता सिद्ध सगळी साथीदारां ने केवे रे बेलियां, काल दिनों के एवड़ रे लारे उछळणो है, अर हालां थोड़ी थोड़ी एक नींद ले लां। रमता खेलता आपणा कांई काळी नाडिया रे पाळ ऊपर सूता, एड़े छेड़े जीमाळ, बिच रे मायने भभूता सिद्ध। अठीने जूनी जाळ होया करती काळी नाडी रे ऊपर, अर बी जूनी जाळ ऊं बो पैणो नाग। किसो? जिका भभूता सिद्ध रा मां रा वचन होता के बाबा थाने पैणो पिए। बाबे केयो बाई पैणो तो मने क्यां पिए, पैणो तो थारी जावड़ी औलाद ने पिए। केयो बाबा औलाद कोनी। केयो बाई औलाद ही वेला, पैणे पिएला। आ पैणा पीवण वाली बात आ गई है हमें भला, क्योंकि वचन हमेशा कायम रहे। रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई पर वचन ना जाई। चाहे प्राण चलिया जावता, बाकी वचन कोनी जावता नी। बी टेम रे मायने सजना भभूता सिद्ध ने वो पैणो नाग छाती रे माथे बैठ और सांसा किण जावतो पूंछ रो बटीर दीनो अर भभूता सिद्ध री आंख खुली। भादवे रो महीनो होतो, चांदनी सातम रो दिन होतो, जिके दिन वां दादे री सातम मांडणा हरू करिए। अर जूनी जाळ हूं बो चोर नाग निकले, भभूता सिद्ध री छाती बैठ पीपणो जावतो पूंछ रो बटीर दीनो। भभूता सिद्ध आंख खोली, मन में विचार करियो, ले भाई, पैणो नाग पी गयो है, दिनों के सूरज री किरण काढी जणा आपां रो शरीर रह कोनी, क्यां के पिए पैणो सूरज उग्या पछे नहीं हुए जीणो, खावे पदम हिरकण दे नहीं एक ही कदम, खावे डूंगी किती बजावे जोगी पूंगी। एड़ा एड़ा नुगरा नाग हा जिका ने भभूता सिद्ध और नकदबना बाबा हरिराम जी महाराज ई धरती रे मायने देवता प्रगटिया नी, जण जण सरना आज आपां बैठा चोखी तरह हथाइयां करना, नहीं जण जीवणो तो अळगो और मरणो हो तो नेड़ो। बाकी दिन है एड़े देवता ने जो कोई धरती रे माथे प्रगटे, दुनिया रा दुख मेटे। तो बी जगह भभूता सिद्ध ने पैणो नाग पी जावे, संगली साथीड़ा ने उठाण पणार हेलो करियो, उठो म्हारा साइणा र करो चांदणो, देखो दुश्मी रो घाव। घाव नहीं दिखे सिद्धां रे, घोबो नहीं दिखे रे, कर गयो मोयली मार। पैणो नाग पिए नी जिके रो डंक कदी को लागे नी, क्यों वो सांस गिणे। हमें तो पैणे हार हमसे कम है, बाकी पुराणे बूढ़िया आदमी होता नी, जिका पैणो को केवता नी, जमी मालो नाग केवता, या पिवणियो केवता, या चोर नाग केवता, बाकी पैणो को केवता नी, क्यों पैणो पैणो करता नी, जण मोचेर पागेर खने त्यार लातो। बतलायो बोलतो ही तो ई धरती माथे पैणो होतो। लेकिन दिन है एड़ा सिद्धि पुरुष प्रगटे और ई धरती माथे आपरो जीवणो होरो होवे। तो बी जगह भभूता सिद्ध ने पैणो नाग पी जावे और उठाण पणार संगली साथीड़ा ने केयो, म्हारो शरीर है जिको ई काली नाडी रे ऊपर समाधि दिया, अग्नि रो दाग मत करिया ना। जे अगर समाधि देवेलो तो पीढ़ी पीढ़ी रे मायने सिद्धि पुरुष रो अवतार होवेला। अब होळके हगळे मन में विचार करियो, अग्नि रो वंश है, अग्नि में उपज्योड़ा और अग्नि में पाछा समावाला, अग्नि रो ताग करियो नी जणो पीढ़ी पीढ़ी री आडी तो टगा गई, चौथी पीढ़ी में जावता नकदबना रो ओ अवतार होड़ो है सदा। तो बी जगह देखो, काई भभूता सिद्ध नाडी रे ऊपर शरीर छोड़े, काई खेमदास जी कामड़े जिकी दादे री जलम पत्री बणावे, किसी प्रकार दादे री महिमा करे और काई बातां बण जावे। अरे कलिया नाडी ऊपर दीजो रे समाधि रे बीरा। अरे मत दिया देवली में दाग रे। अरे कलिया नाडी ऊपर दीजो समाधि। अरे मत दिया देह ने दाग रे। अरे पीढ़ी रे पीढ़ी सिद्ध पुरुष जलम। अरे बाबर बचन निभायो। अरे जलम लियो सिद्ध सोलखिया री राणी में। दादे रो चरणिया रो गाम रे। हाँ, जलम पुत्री काय सुणाई। अरे सुण जो नर और नार। अरे खेम रे दास कामड़ जस गावे। अरे मैं तो थारे चरण रो दास। अरे बाबू सन्मुखी राम मोकळा रे। हे राम, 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 राम। बोलो भभूता सिद्ध महाराज की, सिद्ध श्री नखतबना की। जद भभूता सिद्ध दादे संगली साथीड़ा ने भोळावण दीनी के कलिया नाडी ऊपर दीजो समाधि, मत दिया देह ने दाग। पीढ़ी पीढ़ी में सिद्ध पुरुष जलमेला होवेला तो सिद्धि पुरुष रो अवतार होवेला, लेकिन सोलखी परिवार मायने पितर भोमियो नहीं होवेला। जन्म पुत्री गाय सुणे, सुणजो नर और नार। जन्म लीनो है सिद्ध सोलंकिया री ढाणी, जदो चारण वालो बचियो गांव। भभूता सिद्ध दादे रो जन्म सोलंकिया री ढाणी रो है। चारण वाले भिड़कमल भाटिया रे घरे नानाणो तो छोटा थका है, नानाणे आर बस गया। जिक दिन ओ चारण वालो गांव है जको भभूता सिद्ध रो गांव बदल लाग गयो। लेकिन अठे रा हा है भाणे आर अठे आर चारण वाले बस गया, जिक दिन ओ चारण वालो भभूता सिद्ध रो गांव बदल लाग गयो। जन्म लियो सिद्ध सोलंकिया री ढाणी रे, चारण वालो बजियो गांव, खेमदास कामड़ जस गावे, दादा हूँ थारे चरणा रो दास। इसी प्रकार है भभूता सिद्ध जी महाराज एक सिद्धि पुरुष देवता है। नव नाथ और 84 सिद्धां रे मायने भभूता सिद्ध जी महाराज सिरे देवता है। जिकेर मायने नागां रा देवता तो घणा ही होया, गोगो जी महाराज, केसरो जी, हरिराम बाबो, लेकिन बबूता सिद्ध एक सिरे देवता होया, जिकां रो झाड़ो पैणे नाग रो आज भी चाले है सरणो। पैणो नाग पीवड़ो हुवे, गोबर में देवड़ो ही पचे कोनी, सूरज किरण काढ़्या पचे। लेकिन बबूता सिद्ध री तांती बण जावे, दादे री भभूति लाग जावे, बठे पैणो नाग पीवड़ा नी, जिका कई बच्योड़ा बैठा है, जिका घरां ही आस छोड़ दी, डॉक्टर आस छोड़ दी, जिका ने दादे बबूता सिद्ध जीवता दीना है। और आज ही कलयुग रे मायने बबूता सिद्ध रा और नखत बना रा अनेकों परचा हुवे, गांव गांव रे मायने, ढाणी ढाणी रे मायने, घर घर रे मायने नखत बना रा परचा होण लाग गया सरणा। लेकिन विश्वास भक्तां रो हुवे, दो चीज रो नेम राखे, नखत बना रो इष्ट पक्को राखे, तो बीरे घर रे मायने दिन दूणो रात चौगणो ओ धणी करे। बोलो बबूता सिद्ध महाराज की, सिद्ध श्री नखत बना की जय हो, जय हो। चाय है जी थोड़ी गर्म लाया हो।